नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया गाना के बारे में जोना के धमाका हो चुकल बा। पोस्टर आ चुकल बा, टीजर भी आ चुकल बा और गाना के नाम रखल गईल बा कुकुर भुअरा। जी हाँ, कुकुर भुअरा जोना के खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका गौले बाड़ी। गाना के बोस रामपुरी लिखले बाड़े, संगीत श्याम सुंदर दिले बाड़े और आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर बिहान सुबह सुबह यानी कि 2 जनवरी के सुबह सुबह आप लोगन के फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाए। जी हाँ, तो पोस्टर आप लोग देखिए लेनी, टीज़र आप लोग देखिए लेनी। अगर खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के हमने के सब्सक्राइब कर दी। और ऐसे पहले सारे गामा हम भोजपुरी से भी 2 घुट के प्रोमो आए रहे तो ओकरो आप लोग देखनी, खूब इंजॉय करनी। और जे भाई लोग ना देख ले बा तो जाके देख सकता। बिहान 11 बजे ओकरो फुल टीजर आवे वाला बा सारे गामा हम भोजपुरी चैनल पर। तो बिहान 2 गो धमाका बा, दोनों खातिर तैयार रही और हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली ताकि सारा अपडेट आप लोगन के टाइम टू टाइम मिलते रहे। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।